सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। इसरो सबला छोटगर rocket SSLV D2 launch करके रच देलक इतिहास। महंग प्रक्षेपण से भेटायल आजादी। बिहार के उप मुख्यमंत्री तेजस्वी प्रसाद यादव कहलका कि बिहार में डॉक्टर और नर्स के पोस्टिंग गिरह जिला में कैल जाए। वित्त मंत्री निर्मला सीतारमन कहलका भारत दुनिया में तेजी गति से बढ़े वाला अर्थव्यवस्था है। सुप्रीम कोर्ट में अब जज के संख्या 34 हो गए। इलाहाबाद और गुजरात हाई कोर्ट के मुख्य न्यायाधीश के पदोन्नति देखे सुप्रीम कोर्ट भेजल गए। राजस्थान के मुख्यमंत्री अशोक गहलोत विधानसभा में पुरान बजट पढ़लन, मंगलन क्षमा। जम्मू कश्मीर में भेटायल लिथियम के बड़गर भंडार। बिहार के पूर्व मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव 76 दिन बाद लौट रहलन है सिंगापुर से भारत। आरा पटना 4 लेन पर कुल्हड़िया काली मंदिर भी ट्रक से एगो टेम्पू टकरा गए, जकरा में माय, बेटी, बाप समेत 3 आदमी के मौत हो गए। तब ई हादसा में 5 आदमी हो गए घायल। तुर्की में फिन से आ सका है 7.0 तीव्रता वाला भूकंप, अलर्ट कैल गेल है जारी। लद्दाख में भारी बर्फबारी से 4 आदमी के है मौत के खबर। अमेरिकी सदन में तिब्बत पर विधेयक पेश। तुर्की के इंस्केडर में मलबा से 101 घंटा बाद 6 गो जिंदा आदमी के निकालल गए। गया जी के 15 केंद्र पर कल होयत बीपीएससी के पीटी परीक्षा। गया जंक्शन और मानपुर स्टेशन पर टिकट चेकिंग में 250 गो बेटिकट यात्री धरेलन। गुरुआ हाई स्कूल के मैदान में मनावल गेल बिहार लेलिन जगदेव प्रसाद के शताब्दी समारोह। गया जी के डीएम डॉक्टर त्याग राजन जनता दरबार लगा के सुनलन फरियादी सभे के फरियाद। और अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलिया के साथे पहलका टेस्ट में भारत मजबूत स्थिति में। भारत के कप्तान राहुल शर्मा जड़लन शतक, तब पटेल आउ जडेजा अर्धशतक बनौलन। महिला T20 world cup में कल भारत के मुकाबला पाकिस्तान से होए। लीग फुटबॉल में क्रिस्टियो रोनाल्डो के 500 गोल होल पूरा। खेलो इंडिया शीतकालीन खेल के उद्घाटन गुलमर्ग में कैल गेल। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।